संगवारी हो, छत्तीसगढ़ के बिलासपुर म नगर निगम आयुक्त अमित कुमार अउ अफसर के साथ म मेयर पूजा विधानी के तकरार सोमवार के खुल के सामने आइस, जब सिंधी समाज के व्यापारी मन अपन शिकायत लेके ओकर दफ्तर पहुंचे रहिन हे। पहले तो निगम आयुक्त सहित अधिकारी मन मेयर विधानी के फोन तको रिसीव नहीं करिन, जेकर से नाराज मेयर हर भवन शाखा प्रभारी सुरेश शर्मा ला अपन चेंबर में बुलाइस अउ व्यापारी मन के सामने जम के लताड़ लगाइस। ओहर यहाँ तक कहिस कि वो सिंधी समाज के आवय, एकरे सेती समाज के व्यापारी मन ला टारगेट कर कार्रवाई करे जात हावे। दरअसल शहर के ज्वाली नाला रोड म स्थित बुलडोजर कार्रवाई के मामला हर गरमात जात हे। निगम की ई कार्रवाई ले प्रभावित व्यापारी सोमवार के अपन शिकायत लेके मेयर दफ्तर पहुंचे रहिन हे। इहां ओमन निगम के कार्रवाई ला दुर्भावनापूर्ण बतात मेयर पूजा विधानी ले निगम अधिकारी मन के शिकायत करिन। संगवारी हो, देखत हव, मेयर, अधिकारी अउ अन्य प्रशासनिक कर्मचारी मन के बीच म एको तनी तालमेल नइ हे। अइसन म समाज या फिर अन्य जनता के का हाल होही, आप मन भी समझ सकत हो। त ए मामला के बारे म आप मन के का राय हे, कमेंट सेक्शन में जरूर बताहू अउ इसने खबर म जुड़े रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़ के संग।